तो साथियों, कोटि कोटि प्रणाम मेरे भाइयों। ये है हमारे काकी सा और इधर है मेरी मम्मी और इधर है हमारी भाणजी। तो एक ही भाणजी है और एक ही बहन है। तो आज देखो देराणियों जेठाणियों और दो ही थी, हैं एक ही घर आया है, बिल्कुल हथाई हो रही है, बातों हो रही है। तो साथियों, माँ बाप रो आशीर्वाद युगों युगों तक बण्यो रहे। और ओई भेड़ो हाल ही, बीजो कईं को हाल है। देखो आज देराणियों जेठाणियों बातों करे पड़ी, तो संजोग और बढ़िया टेम। साथियों, मिनखों रो प्रेम और भाव। एन उनो मारे देखो पार्थी भाई आयोड़ा आज नोनी कटे, नोनी कटे हथाई करने, तो कितो भाग है, कितो प्रेम है। तो हमेशा श्याम बनाए रखो मेरे भाइयों। ओई भेड़ो हाली, ओई यादाश्त रही, बीजो कईं भेड़ो को हाले नी। आ माया तो अठे पड़ी रही, ओ जीवड़ो एकलो आयो और एकलो ही जाई। तो हमेशा मीठा बोलो, हखरा बोलो, ओई हाथे हाली। कोटि कोटि प्रणाम।